लाहौर पर धुएं के जहरीले बादल छा गए। फजाई आलूदगी बेकाबू, मजमूई शरह 1406 रिकॉर्ड। मुराताब अली रोड 2184, फिदा हुसैन में QI 1567 रिकॉर्ड। जौहर टाउन 1244 US काउंसलेट में आलूदगी की शरह 1167 रही। स्मोक से बीमारियों की पटारी खुल गई। नज़ला, जुकाम, सांस के अमराज में इजाफा। अशूबे चश्म के 300 मरीज रिपोर्ट। 24 घंटों के दौरान 8000 मरीज अस्पतालों में आए। स्मोग और शदीद धुंध के बायस मोटरवे बंद। मोटरवे M11 लाहौर से कामों तक बंद कर दी गई। M3 लाहौर से जड़ांवाला तक बंद। धुंध के बायस ट्रेनों की रफ्तार भी सुस्त पड़ गई। कराची से लाहौर आने और जाने वाली ट्रेनों का शेड्यूल मुतासर। स्मोग और फोग का गठजोड़। स्कूलों में मज़ीद छुट्टियां देने पर गौर। ग्रीन लॉकडाउन को मज़ीद सख्त बनाने की तजवीज़। शहरियों को बदतरीन सूरत हाल का सामना जाने भी जा सकती हैं। तिब्बी माहिरीन ने खबरदार कर दिया, शहरियों को बगैर मास्क घरों से ना निकलने का मशवरा। एहतियात बेहतरीन ढाल करार। उधर स्मोक पाबंदियों में मामूली नरमी। जमेरात से इतवार तक इंडोर डाइनिंग की इजाज़त। रात 11 बजे तक इंडोर डाइनिंग होगी। होटल मालिकान रात 1 बजे तक टेक अवे या पार्सल कर सकेंगे। जिला इंतजामिया ने होटल मालिकान के तहफ़्फ़ुज़ात पर मामूली राहत दी। लाहौरियों को खुश्क मौसम में बारिश का इंतजार। महकमे मौसमियात ने खबर सुनाई मगर अभी तक बारिश ना आई। बारान रहमत के लिए जामे मस्जिद दरबार शाहचराग में नमाज इस्तिस्का अदा। नमाज में शहरियों की बड़ी तादाद शरीक हुई। रब्बे ताला के हुजूर बारिश के लिए इल्तिजाएं। सेक्रेटरी औकाफ ताहिर रज़ा बुखारी और दीगर शरीक। गैर कानूनी कमर्शियल जायदादों के लिए एमनेस्टी स्कीम। खियाबान जिना, पाइन एवेन्यू, ड्राइव-इन रोड पर कमर्शियल तामीरात में इजाफा। वाबदा टाउन में रोड नॉन कमर्शियल होने के बावजूद सैकड़ों बिल्डिंग्स खलवा दी गई। LDA ने खियाबान फिरदौसी पर 50 से जायद नए कैफे बनवा दिए। जोहर टाउन, इकबाल टाउन, केनाल रोड भी शामिल। पंजाब टूरिज्म कल्चर एंड हेरिटेज अथॉरिटी बनाने की तजवीज़। अथॉरिटी सियाहत से मुतालिक तमाम मामलात देखेगी। नए सियाहती मकामात की निशानदही की जाएगी। महकमा टूरिज्म को सहूलतों के लिए 50 मिलियन रुपए जारी कर दिए गए। हज दरख्वास्तों की वसूली का 18 नवंबर से आगाज। सरकारी स्कीम के तहत आज़मीन से 3 अक़सात में रकम वसूल की जाएगी। हज दरख्वास्त जमा करवाते हुए 2 लाख रुपए देना होंगे। पूरा अंदाजी में नाम आने पर 10 रोज के दौरान 4 लाख रुपए की अदायगी करना होगी। बाकी रकम 10 फरवरी तक लाजिम जमा करवाना पड़ेगी। हज के लिए मजमूई रकम 10 से 11 लाख रुपए के दरमियान जमा होगी। दरख्वास्तें 3 दिसंबर तक मुकर्रर बैंकों में जमा होंगी। आइंदा साल से बेनसीब तालीमी वज़ाइफ के लिए रकम मुकर्रर। प्राइमरी सतह पर लड़कियों को 2500 और लड़कों को 2000 रुपये मिलेंगे। सेकेंडरी लेवल पर गर्ल्स को 3500 और बॉयज़ को 3000 रुपये मिलेंगे। हाई सेकेंडरी लेवल पर लड़कियों को 4500 और लड़कों को 4000 रुपये वजीफ़ा मिलेगा। प्राइमरी लेवल मुकम्मल करने पर 3000 रुपये का इजाफी वजीफ़ा दिया जाएगा। मनपसंद नंबरों की वेंटी प्लेट स्कीम फ्लॉप हो गई। मतलूबा नताइज ना मिल सके। एक्साइज अफसरान परेशान। इश्तिहारी मुहिम और आगाही ना होने की वजह से पहले 3 दिनों में दरख्वास्तें ना होने के बराबर सिर्फ 91 दरख्वास्तें मौसूल हुई। कारपोरेट कैटेगरी में एक भी कंपनी ने दरख्वास्त जमा ना करवाई। FBR ने टैक्स गुजारों को नई सहूलत फराहम कर दी। तमाम टैक्सों की अदायगी के लिए नया मरबूत सिस्टम मुतारिफ करवा दिया। विद होल्डिंग टैक्स, इनकम टैक्स, सेल्स टैक्स और फेडरल एक्साइज ड्यूटी की अदायगी यकजा की जा सकेगी। टैक्सों की अदायगी का नया सिस्टम पोर्टल के अंदर दस्तयाब। सेस डैशबोर्ड से ठेके पर दिए स्कूलों का डाटा खत्म। असातिज़ा की सीटें भी ताहयात खत्म कर दी गई। डाटा अपडेट होने से स्कूलों की तादाद सिर्फ 42,000 रह गई। दूसरे फेज में मजीद 4500 स्कूलों की निजकारी की जाएगी। स्कूलों की तादाद 37,500 रह जाएगी। तालीमी बालगां के लिए साथ की किल्लत। नॉन फॉर्मल एंड बेसिक एजुकेशन ने मैट्रिक पास उम्मीदवारों से दरखास्तें तलब कर ली। 50% नंबरों के साथ फ्रेश मैट्रिक करने वाले उम्मीदवार अप्लाई कर सकेंगे। कंप्यूटर साइंस के साथ इंटर और ग्रेजुएट करने वाले उम्मीदवारों को तरजीह दी जाएगी। मुंतखब असातिज़ा को 12,500 रुपये माहाना तनख्वाह मिलेगी।
لاہور بورڈ حکام کی نااہلی، میٹرک سالانہ امتحان کو 7 ماہ گزر گئے، تاحال اساتذہ کو معاوضہ ادا نہ کیا جا سکا۔ عدم ادائیگی پر اساتذہ سراپا احتجاج، بولے بورڈ کی ہٹ دھرمی کے باعث نگران عملے کو معاوضہ تاحال نہیں مل سکا۔ ڈیوٹی کا معاوضہ ہر سال مہینوں گزرنے کے باوجود بھی نہیں ملتا۔ طلبہ یکجہتی کمیٹی کا شاہراہ قائد اعظم پر احتجاجی مظاہرہ، مظاہرین کا طلبہ یونینز کی بحالی کا مطالبہ، جنسی ہراسانی کے تدارک کے لیے کمیٹیاں بنانے کی اپیل، سول سوسائٹی کے ارکان بھی احتجاج کا حصہ تھے۔ جناح ہسپتال میں ڈاکٹرز کا سیکیورٹی سٹاف کے ناروا رویے کے خلاف احتجاج، ایم ایس آفس سے پرنسپل آفس تک احتجاجی مارچ، سیکیورٹی سٹاف پر مریضوں سے بدتمیزی کا بھی الزام۔ دودھ کے نام پر سفید زہر بیچنے والا یونٹ پکڑا گیا، فوڈ سیفٹی ٹیموں کا نواحی علاقے واکھرا میں چھاپا، 1300 لیٹر تیار جعلی دودھ تلف، مقدمہ درج، ملزم گرفتار، 1 گاڑی پاؤڈر، 6 ڈرم، 2 مکسنگ مشینیں ضبط۔ مخصوص نشستوں کے فیصلے پر عمل درآمد کا کیس، ہائی کورٹ نے پی ٹی آئی کو جواب جمع کرانے کے لیے مہلت دے دی، جسٹس چودھری اقبال نے درخواست پر سماعت کی، ایڈیشنل اٹارنی جنرل کا درخواست کے قابل سماعت ہونے پر اعتراض، ادھر قومی اسمبلی کے 6 حلقوں میں الیکشن رکوانے کے لیے سماعت، ہائی کورٹ نے درخواستیں غیر مؤثر ہونے کی بنا پر خارج کر دی، جسٹس شاہد کریم نے سماعت کی، ڈپٹی اٹارنی جنرل اسد علی باجوہ کا درخواستوں کے قابل سماعت ہونے پر اعتراض۔ سرکاری اسکولوں کو ٹھیکے پر دینے کے خلاف سماعت، ہائی کورٹ نے حکم امتناعی جاری کرنے کی استدعا مسترد کر دی، پنجاب حکومت کے وکیل کو جواب جمع کروانے کے لیے دسمبر تک کی مہلت دی تھی، جسٹس شاہد کریم نے کہا حکم امتناع جاری نہیں کریں گے، کیس کا قانون کے مطابق جلد فیصلہ کر دیں گے۔ ہائی کورٹ کی 16 سالہ لڑکی کی بازیابی کے لیے 28 نومبر تک مہلت، ایس پی انویسٹیگیشن سٹی منزہ کرامت تسلی بخش جواب نہ دے سکی، جسٹس شہباز علی رضوی کا پولیس کی کارکردگی پر اظہار ناراضی، لڑکی کی بازیابی کے لیے ٹیم میں شامل ڈی ایس پیز کو شوکاز جاری، آصف رانجھا، محمد اشفاق رانا شامل۔ سول کورٹ میں 38 اور 43 سالہ پرانے کیسوں کے فیصلے، 2 سول ججوں مہر عابد اور فیصل مجید نے فیصلے کی نقول سیشن جج کو بھجوا دی، 1986 کا کیس سید عابد حسین بنام ظفر، 1979 کا رابعہ بنام شریفہ کیس کا فیصلہ سنایا گیا۔ انٹرنیٹ کا راؤٹر خراب دے کر واپس کیوں نہیں کیا، عدیل شاپ ہال روڈ کے مالک کے خلاف ڈگری جاری، صارف عدالت کے جج محمد علی نے حکم جاری کیا، بادامی باغ کے راجہ جمیل کو راؤٹر کی قیمت 3400 اور 20,000 ہرجانہ ادا کرنے کا حکم۔ اپوزیشن کی ترامیم مسترد، زرعی انکم ٹیکس ترمیمی بل 2024 منظور، زرعی زمین پر انکم ٹیکس کی چھوٹ ختم، لائف سٹاک پر ٹیکس بھی زرعی ٹیکس شمار ہوگا۔ اسپیکر پنجاب اسمبلی ملک زرعی ٹیکس ادا نہ کرنے والوں کو 50,000 روپے تک جرمانہ ہوگا، پیپلز پارٹی اور اپوزیشن کی جانب سے بل کی مخالفت، علی حیدر گیلانی نے ایوان میں احتجاج ریکارڈ کروایا، ارکان کا واک آؤٹ، حکومت انکم ٹیکس لگا کر کسان کی کمر توڑنا چاہتی ہے، رانا آفتاب اور علی امتیاز وڑائے چھم آواز، اسپیکر نے ایجنڈا مکمل ہونے پر پنجاب اسمبلی کا اجلاس غیر معینہ مدت تک ملتوی کر دیا۔ اسپیکر پنجاب اسمبلی ملک محمد احمد خان سے امریکی پاسٹرز اور مسیحی کمیونٹی کی ملاقات، امریکی وفد کا اقلیتوں کے تحفظ کے لیے اقدامات پر اظہار اطمینان، ملک محمد احمد خان نے کہا کہ پاکستان میں اقلیتیں محفوظ ہیں، اسپیکر پنجاب اسمبلی سے نمل یونیورسٹی کے وفد کی ملاقات، کہا اسمبلی آپ کا گھر ہے، یہاں آپ کا آنا اچھا لگا، آپ ملک کا مستقبل ہیں، قانون سازی سیاست میں دلچسپی ضرور لیں۔ گورنر پنجاب سے وائس چیئرپرسن اوورسیز پاکستانیز کی ملاقات، بیرسٹر امجد ملک نے گورنر کو ادارے کی کارکردگی بارے آگاہ کیا، سردار سلیم حیدر نے کہا اوورسیز پاکستانی ترسیلات سر کے ذریعے ملک کی خدمت کر رہے ہیں، مسائل حل کرنے میں کوئی کسر نہیں چھوڑی جائے گی۔ صوبائی وزیر صنعت شافع حسین سے سرمایہ کاروں کی ملاقات، وفد میں معروف یوٹیوبرز چھوٹا بھائی بڑا بھائی بھی شامل تھے، سرمایہ کاروں کا مختلف شعبوں میں سرمایہ کاری میں دلچسپی کا اظہار، وفد کی شجاعت حسین سے بھی ملاقات، خیریت دریافت کی۔
2.5 लाख काश्तकारों के लिए किसान कार्ड की फराहमी का आगाज। नए किसान कार्ड्स के लिए गैर कंप्यूटराइज्ड मोज़ाजात के काश्तकार भी अहल। चीफ सेक्रेटरी की ज़ेर सदारत किसान कार्ड स्टीयरिंग कमेटी का इजलास। 30% तक नकद रकम निकलवाने की सहूलत भी देने पर गौर। कमिश्नर लाहौर से इंडोनेशिया के हेड ऑफ चांसलर पॉलिटिकल अफेयर्स की मुलाकात। दो तरफा अमूर समेत दीगर मामलात पर बात। कमिश्नर जैद बिन मकसूद ने मेहमान वक्त को आलमगीरी दरवाजे का स्वीनियत भी पेश किया। आज ही पंजाब की ज़ेर सदारत इजलास। तमाम RPOs, CPOs, DPOs की वीडियो लिंक शिरकत। चालानों की बरवक्त तकमील। गैर मुल्की शहरियों की सिक्योरिटी का जायजा लिया। धुआं छोड़ने वाली गाड़ियों के खिलाफ कार्रवाइयां तेज करने का हुक्म। आज ही पंजाब उस्मान अनवर का पुलिस ट्रेनिंग कॉलेज जूम का दौरा। सिख यात्रियों की आमद पर सिक्योरिटी हाई अलर्ट। CCPO ने यात्रियों के लिए जामे सिक्योरिटी प्लान तश्कील दे दिया। मजहबी और मुकद्दस मुकामात की सिक्योरिटी मजीद सख्त। बिलाल सिद्दीक कमियाना ने कहा कि सिख यात्री मेहमान हैं, इनकी हिफाजत में कोई कसर उठा न रखी जाएगी। SSP ऑपरेशन तसव्वुर इकबाल और SP कैंट अवैस शफीक का वाघा बॉर्डर का दौरा। सिख यात्रियों की सिक्योरिटी का जायजा लिया। धुआं छोड़ने पर रोजाना 60 लाख से जायद के चालान। 500 से जायद मोटरसाइकिल, 140 ट्रैक्टर ट्रालियां बंद करवा दी। CTO अम्मारा अतर कहती हैं कि धुआं छोड़ने वाली गाड़ियों को शहर में दाखिल नहीं होने देंगे। पंजाब के मुतअद्दिद असिस्टेंट कमिश्नर के तकर्रुर तबादले। इमरान रफीक सेक्शन ऑफिसर हायर एजुकेशन तायुनात। मोहम्मद उस्मान अमीन सेक्शन ऑफिसर वीमेन डेवलपमेंट मुकर्रर। सलमान अकबर भलवाल, उमर सरवर जंग और उस्मान सिकंदर AC समंदरी तायुनात कर दिए गए। मोहम्मद मोहसिन आलम, राहिल बेग, मोहम्मद नईम बशीर को भी नई जिम्मेदारियां तफवीज़। सदर लाहौर चैम्बर मियां अबूजर शाद की ज़ेर सदारत इजलास। सीनियर नायब सदर इंजीनियर खालिद उस्मान, शाहिद नज़ीर एग्जीक्यूटिव कमेटी मेंबरान की शिरकत। समोग मुआशी मसाइल के हल और मुस्तकबिल की हिकमत अमली समेत दीगर मामलात पर तफसीली गुफ्तगू। गवर्नर हाउस में ज़ियादती से बचाव के लिए सेमिनार और वॉक। गवर्नर सलीम हैदर भी तकरीब का हिस्सा बने। सदर पाकिस्तान सोसाइटी ऑफ मेडिसिन प्रोफेसर जावेद अकरम, प्रोफेसर आफ्ताब मोहसिन की शिरकत। VC फातिमा जिन्ना, प्रोफेसर खालिद मसूद कोंदल, VC किंग एडवर्ड, प्रोफेसर महमूद अयाज भी शरीक थे। शुगर से बचाव के आलमी दिन पर जनरल अस्पताल में वॉक। प्रिंसिपल प्रोफेसर अलफरीद जफर, MS डॉक्टर फरियाद हुसैन समेत डॉक्टर्स नर्सिस की शिरकत। गुलाब देवी टीचिंग अस्पताल में MS प्रोफेसर हामिद हसन की क़यादत में वॉक। फिलिपाइन के एजाजी काउंसल जनरल फहद शेख का सुंदस फाउंडेशन का दौरा। थैलीसीमिया के मरीजों के इलाज मुआलजे पर ब्रीफिंग दी गई। फहद शेख ने थैलीसीमिया के मरीजों की आयादत भी की। सदर सुंदस फाउंडेशन अब्दुल सत्तार, इमरान मेहर मौजूद थे। महकमे आर्काइव पंजाब का मुखज़्ज़न इल्म अवाम के लिए खोल दिया गया। मुखज़्ज़न इल्म में हजूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तबरुकात रखे गए। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम के तबरुकात भी मौजूद। गौसे आज़म, बुजुर्गान दीन, आइम्मा इकराम से मुतअल्लिक़ तबरुकात भी रखे गए। बादशाही मस्जिद से मुतअल्लिक़ अहम मालूमात मुखज़्ज़न इल्म का हिस्सा हैं। नेशनल लॉ कॉलेज के ज़ेर एहतमाम महफ़िल क़िराअतुन्नात तुलबा व तालिबात ने बारगाह रसालत में गुलहाए अक़ीदत पेश किए। तुलबा व तालिबात की जानिब से हमद और नातिया मुकाबले। साबिक़ वाइस चांसलर यूनिवर्सिटी ऑफ सरगोदा प्रोफेसर डॉक्टर अकरम चौधरी की शिरकत। बीकन हाउस नेशनल यूनिवर्सिटी में मेडिकल कैंप। मजंग टीचिंग अस्पताल ने भी ताउन किया। कैंप में साथ समेत दीगर स्टाफ, तलबा व तालिबात और अहले खाना का मुफ्त मुआयना किया गया। MS डॉक्टर मिसबा लियाकत की कैंप में शिरकत।
ایکسپو سینٹر میں 3 روزہ انٹرنیشنل ایگریکلچر شو نمائش میں شعبہ زراعت سے منسلک 50 سے زائد قومی اور بین الاقوامی کمپنیوں نے حصہ لیا۔ ڈی جی واٹر مینجمنٹ سید تجمل حیدر علی سید ثاقب الطاف نے نمائش دیکھی۔ ایگریکلچر شو 14 سے 16 نومبر تک جاری رہے گا۔